इब तो मुंह ढक ले, अपनी गाल आगी सै। मैं ना ढकूं मुंह, क्यां ती ढकूंगी? और तो तेरा कोई जेठ भी बैठा पावैगा, सुसरा बैठा पावैगा। फिर बैठ्या, तमने ठेका ले राख्या उनका? ठेका आली कुण सी बात हो थी? आड़े की तो बहू सै, छोरी ना सै। बहू ना तो ले, ये बता के करेगा? मैं तो अपने घरां भी नुए रहूं थी अर इब भी नुए रहूंगी। मेरे पे ना काढ़े जा घूंघट घांघट। रै के पागल हो रही सै के? क्यों जुलूस कढवावैगा गाल के अंदर? मैं जुलूस काढूं अक तू काढै जुलूस? और तू डाटण लाग रही सै, मैं तो आराम तै कही थी। और तेरी माँ ने के कही थी? के कही थी मेरी माँ ने? कि बेटे आराम तै मिलजुल के रहा कर शांति तै, और तू आड़े गाल में सींग फंसा रही मेरे गेली। मेरी माँ ने नू कही थी कि राह की बात मानिए, बेफालतू की मत सुनिए। अरे तो के गलत कह दिया? राह की बात कही सै मन्ने या। राह की कौन सी बात है? अरे आजकल तो फैशन है, पागल हूँ जो मैं पार्लर में इतने रुपये दिखाऊं? अरे तो फैशन अपने घरां कर दिखा लिए तू, गाल में दिखाणा जरूरी है दूसरे ताईं? देख मैं देखण लाग रहा हूँ ना, और वो भी देख घणी सुथरी लागै तू, चाहे मेकअप ना भी कराया कर तू। तेरे देखे तो के है, बता, तेरा के फायदा है? 10,000 रुपये कमावे है, उनमें के गुजारा होवे है? गुजारा तो खूब हो जाए 5,000 रुपये में भी, करणिया होणा चाहिए। और देख, मैं तेरा लोग सूं, मैं तो देखूंगा तेरे कानी, दूसरा कोई देखा ना, साले की आंख भी काढ लूंगा। मन्ने तू कती अच्छा नहीं लागता। और तो अच्छा तो लागणा पड़ेगा, ये ब्याह दिया तेरे। भाषण मत दे मेरे आगे। हे भगवान, सच्ची बात कहूँ तो भी तन्ने भाषण लागण लाग रहा है। स्याणी किमे तो शर्म कर ले, तेरा हाथ जोड़ण लाग रहा हूँ। इब तू नू चाहवे कि मैं उल्टी चली जाऊँ अपने घरां, तो चली जाऊंगी। ना, ना, मैं किमे कोन चाहता, तेरा जी करै उस ढाल ले, तू घरां बड़ जा बस एक बार। तो मेरे ते फालतू बात नहीं करेगा, बता दी है। ये देख पड़ोसी है ना, सौ बात बनावेंगे, मैं सही कहूँ, राखी मान ले मेरी बात। बस तन्ने इतना तो करणा, घूंघट तन्ने दाऊ दिखा है। पड़ोसियां नै बेरा तू किसा है, सारे जाणे हैं तन्ने। अरे तो मैं कुण सा वो आतंकवादी सूं इसा? अरे देख जाली में घणा आर पार भी दिखण लाग रहा है, तन्ने राह दाऊ दिखेगा, न्यू कोनी भाई, तन्ने दिखेगा कोनी किमे भी। मान ले राखी, चल। ओ प्लीज, देख, पाँव पकड़ण लाग रहा हूँ तेरे, चाल मान ले। आज मैं घरां नहीं जाऊँ। मरवाओगी तू तो भाई, माँ सौ सुनाओगी, बाबू सुनाओगा। मैं सुखबीर धोरै जाके आऊँ सूं, वो बोल था नू ले आइए ताऊ एक बै। के काम सै किमे? किमे काम ए होगा। उसका छोरा आया था पहले, मेरे पापा बोल रहे थे। आ जाओ। अच्छा। हो जा चुप। ठीक सै। क्यों आऊं चुप? डरूं मैं तेरे तै? अरे डरदी कोनी भागवान, मैं डरूं तेरे तै। मान ले मेरी बात। तू तेरे इतना ना बोल रहा है मेरे आगे, समझ गया? ये क्या हो गया बेटा? क्या हो जा? भाई, ये चोचले देख दिहाड़ी ने घणे दिन हो गया है बेटी। यो क्या करा सर? क्या हो रहा सर? बाबू, सारे क्या मारे? कर दिया इसे। मेरे पर हाथ क्यों उठा दिया? मैं इनको जान तै मार दूं। छोड़ दे इसने। मार लागे गलवा हुआ सारे सोदन है। क्या कर देगी तू? भीतर बाप पिटांगे। हाँ, तो ये डांट ना तू। तो चली जाऊंगी। हाँ। जा, जा, मैं ठीक जा। मैं सोच रहा था बस घरां बड़ जाऊं एक बार। मुन्ना वाले पर ने। अरे, एक और टेक दूंगा। तो किमे बात भी होई होगी, न्यूए ताता हो रहा तू। बात के, सारा राह में घूर दिया इसे, ना उल्ला करे, ना पल्ला करे, ना आराम तै बोले, सिर पे बोल दे है। बिना बात की बात करे है, मैं बिना लड़ा है, मैं की बात करूं के? तू करे बिना बात की बात। ए लाडो, हाथ जोड़ां तेरे आगे, ए कम तै कम ठीक कह सै बेटी, यो के बोझ लागे सै इसमें, गेर लियो पर यो पल्ला। मैं सिर पे पल्ला धर रही थी, नू ला इतना घूंघट काढ़ के चाल, गिर गई तो मैं कितै। आ झूठी, पहले झूठ बोल्या करदे, मर जाया करदे। मैं न्यू कहूँ जुबान का ताला लगा ले, नहीं ताई सुन लेगी, फिर भी मानेगी? फिर ताई सुन लेगी तो क्या हो जाएगा? डरूं मैं तेरी ताई तै, गोली चलावेगी। तू तो किमे लेके रहोगी, ताई के बारे में। छोरा, ओ जा भाई, ताई के बारे में। टिक जा ना मेरे ससुरा, तू ही कोन, तू ही कोन मानने, हाँ? बेटा, चुप हो जाओ। कम से कम टिक जाओ। और बेटा, आंधी नाल नाल नाचण लग गया। बात डरण की कोनी होया करे, शर्म की होया करे। और हम बेरा के सोचां भाई, बड्डी सै म्हारे तै, उसका इस घर में मान सम्मान क्यों रखां? कदे बूझी है तन्ने? अरे उसकै एक तो औलाद कोनी, भगवान ने दी, वा भी ना छोड़ी। बस उसने यो महसूस ना हो इस घर में अक मेरा किम्मे कोन्या, ज्यां तो उसकी इज्जत करां सारे। और तेरे तै भी हाथ जोड़ के कहूँ बेटा, उसको स्यामी मत बोलिए तू कदे भी। और बेटी, वा तन्ने के कह सै नू बता देते तो किमी कोन कहंदी। मान सम्मान ने मन्ने ताई की इसी तिसी करी है, यो 10,000 रुपए कमावे है, वे भी लाके ताई के हाथ पे धरा है। लुगाई मैं हूँ अक वा है इसकी? ए बेटी, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, मेरी भाभी मेरी माँ के समान सै, उसके बारे में ना नू लालच ना लगावे, नू ना बोले। बाबू, माँ समान तेरी होगी, मेरी ना लागती पुंजड़ भी। थमे पां धो धो पी मैं न्यू कहूँ जान ओ टिक जा छोरा। ओ टिक जा, ओ टिक जा, तू ही टिक जा कम तै कम है। तो हाँ? बाबू, मैंने जान तै मार दूं, सही करण ला रहा हूँ, समझा दो इसने। समझ मेरा जाएगी। खून हो जाओगा। समझ जाएगी, तू तो मान जा। अपना ढूंढ बसा ले, बोल बाला रह जा। तू भी उसे बरगा हो गया, के कसर रहेगी भाई, ठीक है। हो लेण दे इस घर में। ए माँ, कोई थारे खिलाफ बोलै ना, मैं 100 बार सुन लूंगा। मेरी ताई खातर एक लफ्ज नहीं सुनूंगा, और मेरी घराली हो चाहे बेशक वा। अरे तो हम भी तो या बात समझाण लाग रहे हैं उसने, हमने अच्छा लगा है मेरी बेबे के बारे में न्यू कहवै? कायदा सा पढ़ाया सै, ना दिमाग में तो के करा, और तू भी उस न्यू हो तो जूत मारने पड़ेंगे। जूत मार। बात तो कौन समझावा? तन्ने कौन बेरा रैली काढ देगी ढाल की भाई, हम शर्म आवै सामने बहुत घणी। एक फोन मारेगी, पुलिस की गाड़ी आ जाएगी, सारे पड़ोसी इकट्ठे हो जाएंगे। मैं तो जेल काट आऊंगा, लेकिन इसने मार के जाऊंगा जेल में, न्यू कोनी। फिर कमा के खा ले ना, जेल काट ही देना है। के धरया जेळां में भाई? जो लोग जेळां में जा रहे हैं, उनतै पूछ के देख ले, क्या हालत हो रही सै उनकी। तेरा कोनी, क्या हालत हो रही है? मेरी हालत बुरी हो रही है तो। बुरी म्हारी कर दी गेलम गेल है। और ठीक सै, मैं जाके बाहर जाई फांसी खा लूं। बढ़िया था। ये हो जाएगा फांसी का। मन्नै कोन्या। मेरा घाल दे जेवड़ा। ले, लटका दे, घाल दे। ले, आड़ै घाल दे मेरी। जान कर दे मेरी। दे दे जहर की गोली ल्याके नै। मैं लटक जाऊंगा भला तेरे तै। चुप हो जाओ। हरामजादा, क्या मैं कह ली मन्नै? भीतर मत नहीं बोल पाला। हाँ? तेरा ताऊ तो रहा ही कोनी। तू के चाहवै, तेरा बाप भी न्यू करता के किमे? तो माँ, मैं गलत सूं के, तू न्यू बता फिर। अरे गलत कोनी, फिर भी कई बार चुप रहणा पड़ै, घर में शांति खातिर। परां मर ले, इस बातें ना कर, परां मर ले। ठाई बकछड़ देनी सी। कहीं ना बोले। मैं तो कितने मैं सोचूं, जाण दे, जाण दे ने। फार्म भरे सैं एक चौधर के। जाणा था मन्नै, अगला बोल रहा सा। बाबू। हाँ बेटा। राखी का फोन आया था मेरे धोरै, जाते फेर मारे बटेऊ नै उसकै। ये बटेऊ नै भी खून पी लिए म्हारे। के करूं इनका, 70 बार समझा लिए रे, घर बसा ल्यो, अपणा घर बसा ल्यो, फेर ना, इननै तो रोले करणे। इसे बसाण आळे हो ना बाबू, ढंग तै बसाए लेवै, बसाया कोन जा उन पै। अर बाबू, मैं तै न्यू कहूँ, ले आओ ना उसनै, न्यू छोरी पिटण खातर थोड़ी भेजां हां हम। तो पिटण खातर तो कोना भेज राखी, मैं भी किमे सोच के सीळा पड़ रहा हूँ। दिखां इनका घर बसे जा, वो कह्या करै ना, चार बासण घर ना हो तो खुड़क्या करै, थोड़ी बहुत बातचीत हो जाए, फेर न्यू थोड़ा है अगर ले रोज की रोज हाथ ठा ले। आज तो गई थी दांदेड़, उसने हाथ ठा दिया उस पर। या ही तो बात है बाबू, कितना समझा लिया रविंद्र, आपने भी समझाया और आपके बेटे ने भी समझाया, मानना तो कोन्या किसे की। अर बाबू, मैं तो न्यू ए कहूंगी, इसतै तो अच्छा तलाक दवा दो राखी नै, और कितै ब्याह देंगे, कोई कमी थोड़ी है म्हारी छोरी में। बेटा, तलाक लेणा कोई समाधान थोड़ा है इसे। करूंगा मैं चौधरी तै बात, ना तो ये तो घर पाड़ना हो तो चाहे कद्दे पाड़ ल्यो। देख लो बाबू, चाहे तो आप बात कर लो, ना तो मैं अर थारा बेटा जावांगे। न्यू छोरी रोज पिटवाई ना जा जानवरां की तरियां। कोई ना, राहुल आ जा है, राहुल तै बैठ के बात करके, के तो मैं जाऊंगा उठै, ना थमनै भेजूंगा। न्यू थोड़ा है अगला भाई, मन में आओगे जिद्दे हाथ ठा देंगे, किमे न किमे तोड़ तो काढ आएंगे। फेर न्यू ए सोचां हां, एक बार दिखां, बसे जा तो कुकरे बातचीत करे, समाधान घल जाए तो ठीक सै, ना तो फेर यो तलाक तुलूक आळा तो सब तै पाछै का खेल हो सै। अर बेटा, पर न्यू बता, एक बार तलाक लिया पाछै बट्टा लाग जाए? बाबू, जब या बात तो है, पर कम तै कम न्यू तो देख लो, वे ढंग तै भी तो ना राख रहे उसनै। ढंग तै राख ले तो बात ए ना होवे तलाक तक की तो। हाँ, तो करांगे बात, दिखां उसके सुसरे नै पकड़ूंगा जाके। हाँ बाबू, एक बार राहुल नै आ जाण दे, उसतै करके बात और फेर घालांगे समाधान किमे। न्यू के रोज की रोज थोड़ा पिटवाई जा। ठीक सै बाबू, कित जाण लाग रहे थे बाप? मैं तो बेटा एक बार खेत कान्या हांड के आऊंगा। मैं चाय बना दूं आपनै? ना, इब तो मैं रोटी ही खाई थी। ठीक सै। ठीक सै तो बाबू। राखी, राखी ए, ए दूध ताता कर दे मेरे ती, बरती सूं आज मैं, मंदिर में भी हो आई मैं तो जाके। क्यां तै? बरती अक चटोरी है, तड़के उठते दूध पीवेगी। इब तो आई होगी मंदिर में तै। फिर मंदिर में तै आके बरत भी तो खोलूंगी ना। फिर आते बरत कौन खोल्या करै? रात नै तो खोलते होंगे। अरे चाय पाणी भी तो पिया करें, मंदिर में तै आके बरत खोल्या करें। उसे बरत ना करने चाहिए कि मैं खावा पिए कोन्या। फिर खाणा पीणा है तो तेरा हाथ कोनी, बणा ले अर खा ले। हाथ पां तो मेरे सही सलामत हैं, एक आदमी का सहारा ही कोन्या। और फिर तू तो बहू है, मन्नै सोची तेरे ती कह दूं, इब तू ऐतराज ठावै तो मैं टाल कर दूंगी। टाल टालनी, सपने में भी मत सोचिए कि राखी तेरा कोई काम करेगी। और नू बता, ये चूड़ी किसके नाम की पहर रही है? किसके नाम की पहर रही है? कौन से यार है? मैं नू कहूँ चुप हो जा, बहुत होली। और रही चूड़ियां की बात, मन्ने पहराई है, के करे इसके? देवर रहे, दुराणी रही, बेटे रहे, बहू रहे, भाई रहे, भतीजे रहे। बहुत बढ़िया, बहू तो जाओ भाड़ में, देख, अरे इस हरी चूड़ी पहरा दी, हरी चूड़ी कौन पहरे करे विधवा? खा गई अपने लोग ने भी और अपने बेटे ने भी। और के राखी, चुप हो जा, मेरा हाथ उठ जाएगा बस। मेरे पे हाथ ठा सके है, इस पे नहीं कह सकती कुछ भी। क्यों दब्बे है, दबवा रहे, क्यां तै दब्बे करे माँ, तू के लेके खा रही है इसका? इसका सब किमे खा रहे हैं। और रही बात दबण की, कोई किसे तै दब्या ना करे, शर्म होया करे छोटे बड्डे की, और वा तेरे कोन्या। हाँ। सै, मेरे तो कुछ है ही कोनी। संस्कार होया करे माँ बाप के, वे तेरे छलकण लाग रहे हैं। और कई बार समझा ली है, अक तमीज तै बात करया कर, मेरे तै कुछ भी कह सकै है, पर मेरी बेबे तो नहीं। तेरे तै करूंगी तमीज तै बात माँ, इस तै कती नहीं करूं मैं तमीज तै बात, या मेरे किमे नहीं लागती। सासू लागे या, मेरे तै पहले है या। फिर मेरी कित लागी सासू, ताई लागे है। जीजी, छोड़ इन बातां ने, मेरे ऊपर क्यों रोला करन लाग रही है तू? अर रही दूध की चा की बात, मैं करके अपना कर लूंगी काम। ओहो हो, जितनी सीधी बन के दिखावे है ना, इतनी सीधी है कोनी। तू आ जा। तेरे ड्रामे हो रहे सारे घर में। मेरी बात होवे कोनी कहा सुनी। मैं न्यू कहूं चुप हो जा, तेरे पे काम बने ना तो कर ले, ना मैं कर लूंगी, टूट रहे कोनी मेरे पे। हाँ तो कर ले, इसका ना करूं मैं कती भी। मत कर, मैं जीऊं हूं बे। अर बेबे, कोई जरूरत कोनी तन्ने कुछ भी काम करने की, जब तक तेरी बाण जिंदा है मैं करूंगी इतना खाना पीना, मेरे तै बता तू, इस तै कहने की कोई जरूरत ना है तन्ने। माँ, इस बात की चिंता ना करे, मेरे तै कोनी कवे या काम की। वा बात मन्ने समझा दी, अर इसके समझ में आ गई। वो तो मन्ने बेरा बेटी, तन्ने के समझाया है, पर न्यू कहा करे हैं, शर्म आले की मर होया करे है, तो इसकै शर्म सै, ज्यां तै समझ गई, बाकी तेरे समझाण तै कुछ ना समझे या अर ना डरे। हाँ, तू ए कर ले अपनी बाण गेल्या भरत मिलाप, मन्ने जरूरत ना है इसकी। तन्ने तो किसे की भी जरूरत कोन्या, फिर जावां कड़े? जीजी, यो रूप तो मन्ने पहला तो ना देख्या इसका, किमे बात हुई है के? बेबे, कुछ बात कोन्या हुई, तू चिंता मत करे, हम सां ने। मेरे कमरे आके ये बात मत करो ड्रामे, सिर में दर्द कर रखा, और किते जाके मर जाओ। तू गेट बंद कर ले, ना सुणू ना तो, इब घर तै बाहर कड़े जावां हम। और तू बैठ, मैं ले दूध गरम करके ने। जीजी, मेरे तो कुछ भी समझ में ना आ रहा, इस घर में हो के रहा है? किम्मे कोनी हो रहा इसा, घणी चिंता ना करे, खामखा ने बीमार हो जाएगी तो हमने मुश्किल हो जाएगी। तू म्हारा सहारा है, बड्डी है इस घर में, समझदार है। चल। हे राम, कित गए? बताओगा मन्ने आते। खो दिए रुपये। कौन से रुपये खो दिए? कुण से ना जी, वे 5000 रुपये दिए थे ना आपने, वे मैं धर के भूल गई, बेरा ना कित चले गए अपने आप पे। सवेरे कै रोटी खाई थी? मैंने तीन। पक्की बात सै? हाँ, पक्की। आज तै पहला तो कदे ना खाई, डेढ़ रोटी में रह लिया करती। हाँ तो बात बताओ, मेरी रोटी गिणो हो? क्यों? मेरा ख्याल बैठ के खा हो तू रोटी, मन्ने बेरा ही कोनी रहंदा, हैं? तो फिर के बात हो गई, बत्ती भूख लाग रही थी तो बत्ती खाई गई। और हाँ, आपका मन्ने बेरा सै। आपका दिन ठीक था? मेरा तो ठीक था। तू न्यू क्यूकर पसीने पसीने, इतना कितना काम कर लिया? ना, काम कुछ कोना, वो लाग रही थी ना मैं तो, वो मैं न्यू कहूँ थी, एक बार राखी के चलना पड़ेगा। राखी के चलना पड़ेगा? सवेरे तो वा गई सै। हाँ, सवेरे गई सै ना, या बात तो मैं कह रही हूँ, सवेरे तो वा गई है, और जाते उसके बटेऊ ने उसके जी ने रागड़ जोड़ दिया, मारे उसके। मारे? तेरा दिमाग खराब सै के? उरे तो कितनी अच्छी ढाल बोलण लाग रहा था रविंद्र। या ही तो बात है, म्हारे मुंह पे तो दिखावा करे देवे हैं वे, उनका असली रूप उसके स्यामी आवे है। और छोरी का जीना हराम बना रख्या है। फोन आया था राखी का मेरे धोरे, our new बोली, "भाभी मेरे आते ही मारे, कोई बात होई या?" ठीक सै, तू चिंता ना कर, मैं जा के आऊंगा। अर बाबू तै ना बताइए या बात। बता दी मैंने बाबू तै, अब तै पहले मैंने बाबू तै ए बताई थी। अरे बेकार लुगाई तू, एक आधी भीतर लम राख लिया कर बात। छोटी बात सै के या, वे म्हारी छोरी ने तो फिर मेरे ते ही बता सके थी, बाबू तै तन्ने जरूरी थी बतानी, टेंशन देने लाग रही खामखा ए। तो पहला ही बीमार रहे बाबू। तो आपने फोन कोन ठाए? मैंने फोन कोन ठाए, फोन कोन ठाए? मर गया था मैं? न्यू ना बोलो। न्यू ना बोलो। आप ऑफिस में थे तो मैंने न्यू सोची क्यों आप पे टेंशन। अरे तो एक आधी बात राख लिया कर तू सांझती। अरे सांझती मार देते वे म्हारी छोरी ने। मैं तन्ने बता दूंगा, ठीक सै, इतनी औकात ना उनकी, अक वे मार देंगे। न्यू सिर पे चढ़न की जरूरत ना है, सिर पे चढ़ियो उनके जाके ने। ठीक है, तो फिर तन्ने बतानी के जरूरी थी, न्यू बता दे मेरे ती। हाँ, तो इब तो बता दी, इब क्यों सिर पे चढ़ रहे हो? तन्ने वाए बात सै, वो बूढ़ा आदमी यार, टेंशन देन ती मतलब तन्ने। हाँ, तो ठीक सै, तो आपां चाल पड़ांगे राखी के, और मैं बताऊंगी उनने तो जाके। घणी बड्डी इरादी सै तू, हैं? मैं कोन जा सकता, मेरी भाण सै वा। मैं भी जाऊंगी, मेरी भी कुछ ना कुछ लागती होगी। लागती होगी तेरी किमे ने किमे वा। काम कर ले, आंदे साथ मूड खराब कर दिया। आपका तो होया हुआ आया, के बेरा किसका छुआ के तारा है मेरे ऊपर। अरे तो तन्ने मूड खराब करया मेरा, ना तो मेरा मूड सही था कती। मन्ने कोन करा, अपने उस बॉस का छो मेरे ऊपर आ रहा है। काम कर ले, बता दे तन्ने नहीं। ठुल्ले बालक छोड़ के ना अड़े, फैशन शो मारी है। भाभी, किसी टेंशन में बैठी सै? टेंशन तो तेरा भाई मरे पाछे जिंदगी में लिखी ए गई, के करूं? भाभी, आप समझदार हो, सारी बात का ज्ञान सै। जो कोई आया सै, वो गया सै। जिस हाल में यो लीले तंबू आला रखेगा ना, उस हाल में आदमी रहना पड़ेगा। मैं मानू हूँ देवर, जुकर रखेगा भगवान, न्यू रहना पड़ेगा। पर मैं न्यू कहूँ, मेरे पीछे क्यों भगवान पड़ रहा है? एक आस थी मेरे धोरे, मैं सोचू थी तेरा भाई गए पाछे ले बेटे के सारे दिन काट लूंगी, वो भी ना छोड़या। देख भाभी, या बात तो नसीब की हो सै, और किसे के बालक हुए हैं कोन्या, वो ही तो दिन काटे हैं। अरे कम तै कम तेरे भरया परिवार तो सै, हम तो सां। परिवार, मैं मानू, थम हो मेरे गैला, बस इब जी how छट रहा है, सोचू हूँ अपने घरां चली जाऊँ, थारे ऊपर क्यों बोझ बनूं मैं? इब बेटा मरे पाछे, तेरा भाई मरे पाछे रह के गया, सबका अपना अपना परिवार हो जाए है, सबके अपने बहू बेटे हो जाए हैं, मेरा के रह गया? कुछ भी ना। तो किसी बावली बात करे सा, हम पराए सां के? हैं? पराए कोना, मैं तो न्यू कहूँ, जिसा देवर अर जिसी भाण मने मिली है, सब ने इसे मिल लो। बस आज जो इस परिवार में मैंने देख्या है, जो सुण्या है, मैं न्यू चाहूँ मने आगे ते इसा कुछ सुणन अर देखण ना मिले, अर थम भी मेरे कारण भूंडे ना बणो। तो कौन सा ने के कह दी, मन्ने बता दी, इसने या कही सै, ले इब्बे खोसड़ा तै खाल तारूं उसकी। ना, ना। हैं? तेरी छोटी बेबे ने कही हो, छोरा ने कही हो। देवर, पहला ही लोग बाग मने अभागण कह, अर इब यो कलंक और टिकवा दे, अक मन्ने देवर का घर पड़वा दिया। मैं ऐसा कुछ ना चाहती। जा मारे कहूँ, जो कुछ चल रहा है, वो सब ठीक ठाक चले जाएगा, मैं आड़े ते चली जाऊंगी तो। लोगां की जबान कोनी पकड़ी जाया करे भाभी, और क्यों चली जागी? तू जा बस, लोग हमने कहेंगे, हैं? तेरा घर सै, आड़े रह आराम तै, और पीर में पार पड़ जाएगी, पीर में जाण की कहो हो। हाँ, तेरा जी करदा हो, न्यू भाई 2-3 दिन, 5-4 दिन बेशक जाया, कोई दिक्कत कोनी, देख। देवर, 2-4 दिन, 5-4 दिन जब चली भी जाऊंगी, मैं उड़े कती रहण ते कोना जाती। न्यू है, मैं उन पे भी बोझ क्यों बनूं? पीहर में के बेटी खटाई है, चाहे वा विधवा होगी हो, चाहे वा कंवारी हो, मैं अपना कित और जुगाड़ कर लूंगी रहण का। इस बात ना ना कहो भाभी, मैं तेरा हाथ जोड़ू, तू मेरी माँ का समान सै। देख, म्हारा या मेरा गया बात कोन खटाओ, देख, क्यों रहोगी दूसरी जगह पे? आड़े बीच में परिवार में रह। ठीक सै देवर। और कौन सा बोला फालतू रपट मार। क्यां ती मारने मन्ने रैपटे, ओट लूंगी। ठीक सै। के ल्याऊं तेरे ती, चाह पानी चाहिए हो तो वा बता। मैं ले दूंगा भाभी, नू बता रोटी खाओगी कि चाह पियोगी, बता। भूख तो मर गई आज, आज बहू ने इसी सुना दी मेरे ती। पानी बिना घेटी बिना तले उतरता। या है बात सै ना, कौन सी ने के कही सै, ले मैं पूछूंगा, कोई बात हुई कोई। अरे देवर। चिंता ना करे भाभी। रोटी घाल दे टिफिन में, जाऊँ ड्यूटी पे मैं। हेलो, तेरे तै बात करूँ हूँ। राखी, बोले हमने कि मैं? क्यों कान में चिल्लाने लग रहा है? बोल, के काम है? टिफिन ला दे, खड़ी हो। मैं क्यों लाऊं? तो तेरी माँ का लोग लाओगा और? तेरी माँ रांड ला देगी, तेरी ताई ला देगी। क्या करना रही? माँ रांड? क्या बोली? हाँ, तो मार। बस, ठाण की जरूरत ना, मेरे पे बता रखी है, मैं मैं नहीं कहूँ, ठीक है? पाणी के सिर तै ऊपर जा लिया ही। जा लिया तू तो आज की बात का काम तमाम मैं कर दूंगा। मैं छोड़ूं कोनी जिंदा बाबू ना, मैं छोड़ूं कोनी जिंदा। कदे छत्ते के पां लगा दिए सै। न्यू किसा डर जाऊं बाबू? रोटी किस दी बिल्ली आली राख रे? हाँ, तो रोटी किस ने दूंगा और किस ने दूंगा, न्यू बता दे ना। आज दो टुकड़े घाल, इस घाल कोन दे तू? क्यों घाल दूं बाबू? उन ताई पे घलवा लेगा, अपनी माँ पे घलवा लेगा। हाँ, हाँ। मौके को छोड़ दूं मैं। ये पसंद तो छोड़ दे। ओ छोरा। मैं जान तै मारूंगा इसने। कदे नहीं रहने दूं इसे बाबू घर में ही बे। समझा लिया माँ, नहीं पे पुलिस वाला गाड़ी खड़ी कर दूंगी। हाँ, बुला ले जा पुलिस वाला, बुला ले। देखी पीछे का पड़ा पड़ा। ए, रुक जा, ए ताई क्यों घालेगी बेटी? पल्ला पकड़ी तू आ रही सै, तू ही रोटी घालेगी। ब्याही सै तू इसकी, और किसने कहा रोटी आएगी? ना बाबू, मैं ब्याही कोनी इसकी, हाँ? तो मानता ही कोनी, क्या मैं मानना है? बिगाड़ा सै? क्या खर्चा पानी देवे है यो? कि मैं लाके देवे है? क्या चाहिए तन्ने? ठीक है ना अरे, बाबू? देख, पूरी तनख्वाह तेरी लिपस्टिक में जाण लाग रही है मेरी। ओहो, सारी अपने घर तै ले आऊं, तेरी कमाई की ले आऊं मैं। ए, ले आऊं। तेरी कमाई की तो बिंदी ते भी ना लगाई। ए, तू न्यू बता दे, घर में रोटी कोनी मिलदी, सब्जी कोनी है, तन्ने ओढ़ण पहरण लत्ते कोनी है, के कोनी है तन्ने? सारा सौदा मिला सै। तो बाबू यो के करे है? अरे क्या नाम का मेरे पे चिल्लावे, ऊपर तो मेरे पे हाथ ठावे यो। तो कहो तो तन्ने का काम की ब्याही आ रही सै इसके? मैं ना करूँ इसका एक भी काम। और कौन करेगा भाई फिर? बता, कौन करेगा और? होगी, घर के भी काम कौन करे? कोनी करूँ, एक भी काम ना करूँ। और भी तो होंगी इस घर में, मैं ही दिखूँ, नौकरानी हूँ। मैं तन्ने काट के दाब दूंगा, जे मेरे बाबू की सैं बोली है तो। फालतू ना बोल बे, घणी सुन ली सै बढ़िया कुछ देर तक। बहुत जायज बात कही सै, फालतू क्या बोला मैं? देख रहा, क्यों जबान लाग रही सै तेरे? तर तर, ये उसने डांटूं, तन्ने डांटूं, कौन सा है तो डट जाओ। जीणा हराम कर रखा सै, कोई बात होई? अरे एक आध दिन होया करे, रोला रपटा हो गया भाई। हरी का तो रोज का काम हो रहा है। तो बाबू मेरी गलती तो काट दे किते, सारी गलती इस खानाबदोश की सै। हाँ, गलती तो मेरी है सारी, जो इस घर में आ गई, तेरा बसा दिया ना, कौन तेरा आके राजी थी? ए, अरे रुक जा पीपल, रुक जा। तो बाबू पाँव पकड़ूंगे तेरे, इस हाल में तो डांट लिया। हाँ, इन्नू बता दे ना, ये ब्याही आगी तो आना तो था, एक ही तो पल्ला पकड़ रही, इसका ना पकड़। ना बाबू, कोई ढंग का देखती जो मन्ने आराम से बैठा के खवाता। हाँ, ये तो और यो एक धेले का आदमी कोनी, और ऊपर तै बोल रहा है यो। और मैं न्यू कहूँ, इब की बार मेरे हाथ ना लगा दिए ना, अच्छी बात नहीं होगी। तू हाथ की बात कर, मैं तन्ने अरे खत्म कर दूंगा। ठीक जाओ, रुक जा, रुक जा, कदा रुक जा। इब अपने भाई धोरे फोन करूं। हाँ, जा बुला ले। तू क्या फोन करी? फोन तो मैं करूंगा। हाँ। कर दियो। मुंह में गालन हो रही सै। कोई बात होई? अरे जितनी शर्म करा है ना, उतना नीचे तो बस है। हाँ, शर्म होया कर थोड़ी घणी। ये समझ में ना बाबू, या बात शुरुआत दिन ताम कह देने इस ताई। नीचे खेंच लेंदी, अभी चुप हो जांदी। मेरे घर में मैं नौकर सूं, अरे काम तो घर का करना पड़ेगा। अरे आदमी की सेवा करके तो लुगाई सर्व प्राप्त हो गया लुगाई है ना। या घर की ही डायन आ गया अपने घर में। मैं भी ये तो समझ तू ताला समाचार के थोड़ा घर बस जाएगा। इसने तो भाई हाथ लगा दिए। बाबू, और तो फोन मिलेगा, घर ना मिला, ले मैं कर लूंगा साला, हाँ, ना मिला फोन, आज ले फोन ठा ड्यूटी भी ना जाऊं आज। और आओगी तो रह जाएगी, ना आओगी तो चली जाएगी। इसी लाडली को जरूरत कोनी आपने। ले, कर ले बात। राखी, राखी। राहुल बेटा। राम राम मौसी। राम राम, ठीक सै? मैं तो ठीक सूं। पर तू सीधा राखी ने रुक्के मारण लग रहा, मैं को ना दिखी, मन्ने बोल ले है। तो खराब माटी तो राखी की कर राखी, उससे ना बोलूंगा। और किसने बोलूं? किसने के कह दिया राखी ती? अच्छा, इतने भले क्यां तै बनन लाग रहे थे हम ही? भाई। मन्ने बता, के बात सै? राखी। जीणा हराम कर रख्या भाई मेरा इस घर में। कोई बात कोनी, कड़ै सै वो लाट साहब है, काढो उसने बाहर ने। लाट साहब तो मेरी घेटी बोचे है, मारे और सारे नाश की जड़ या ताई है, इसके कारण हो रहा सब कुछ। के कहण लाग रही सै तू? सही कहण लाग रही है। तो नीची आवाज में बात कर ले। के नीची आवाज में बात करूं? इतना क्यों बोल रहा है? अरे ओ, के था तू? बता दूंगा, समझ गया? ना पकड़, काट का दाब दूंगा। हाँ। ये बात लगा तू ले, ये बात लगा इसके। हाँ। बोलेगी या तो। बोल, हाँ। बोल, बोल। बताऊं? इन्हें पर निगाह नहीं कर ले। बता दी इसने पर निगाह नहीं कर ले। हाँ। तो फिर घर में क्या जने सोता? ले जा तेरी बेबे ने। ले जाऊंगा। हाँ, काट ना यार। नू कोने बात के से कम से कम पूछनी चाहिए। हाँ बेटा। वो कम चला ना यार। तू तो समझदार है, तेरे तो या उम्मीद कोनी। तो कोई बात कोनी, मेरे तो बड्डे थम सो, थम भी समझदार सो, इसे समझाने। अरे चलन तो हैं? समझदारी। अरे इतनी दया हो ने। अरे रहण दे, रहण दे, जानू सूं थमने। सारे राक्षस सो थम। हाँ, राक्षस है, हाँ। थम ही स्वाण देवता। इब लगा ना हाथ मेरे। हाँ, तो बुलवा नहीं। बोलेगी तो। क्या तो बोलेगी? बोल रहे हैं। बोल, बोलेगी। हाँ, हाँ। हाँ। ले जा, अबे स्याणा। ले जा। हाँ, ले जाऊंगा, पर नू लेके कोन जाऊं। जा, ठीक सै। थाने तसल्ली करवा दियो सारी। तू थाने में देख ले इधर, जा। हैं? ऊपर तै खाणा बंद हो सी या। ओए, बता दी। वो सारी छान हो जाएगी। बता दी, तू चले जा तो बढ़िया लगा। के करोगे तामे? लाश जाके ये मैं कोनी करो तामे। तेरे तो लाश चली बता दी सै। ठीक सै। ठीक सै। ए, शर्म आओ तन्ने। ए, शर्म आओ सै के? या उरे रहेगी। ठीक सै, ताम काढ के दिखाइयो ना। पड़ेगा तो। कि मैं कोनी करेगी। हाँ। अरे। रह गया रे। क्या रह गया रे? इन्हें चुप कर ले, ना इसके खंड का की होगा। हाँ। अरे डट जाओ, चुप हो जाओ। हाँ, एक मिनट हो गई, सारा कि मैं कोनी करे तू। हाँ, बता दी तेरे ते। थारे इतनी धारा लगवा दूंगा, याद रखोगे। हाँ, मन्ने जाणै सै कानून और किसे जाणै सै। शांति कर लो किमे, हाँ बेटा। बस न्यू करण आया था। अरे, हम तो न्यू सोचा तेरी बाहण ने समझाणा आया सा किमे। तो ठाडू कौन बोला था उन्हें समझाने? ये तो तू पिटण खातर कर राखी है। इसका कोई आंगली ना लगाता। इसने काट दो, ढूंढ बस जाएगा, इसने काट दो। या तो काट दे इन्हें। हाँ। भाई, या कोनी काटा, बता देता। भाई, ये इसकी मेर में बोले जा ना, ये इसके कारण हो रहा सब किमे। मैं तो किमे दिखती है कोनी यार। हाँ, वो तो दिखण लग रहा है, या सूधी छिपकली। हाँ। जिस तरह तू रह गई ना, उरा इस तरह रह, ठीक सै, तेरा हाथ लगा के ना, मन्ने बता। हाँ, मन्ने बता। भीतर घलवा दूंगा, चंगला हो तो देखेगा। घलवा देगा तू, हाँ। घलवा देगा। बता दी धरती। घलवा देगा। लगाओ ने फिर हाथ। मैं ना होण द्यां। तू बढ़िया लगा, मैं कहते तक तू रहने दे, हाँ। ऐसे। लगा ना। जितना तू ऊपर सै, इतना ही नीचे सै। तू तो ऊपर बढ़िया। हाँ। हाँ? जा भीतर तू। ठीक सै, अर मेरे तै बता दी, कोई भी शिकायत हो तो। हाँ, छोड़ के जा, कर ले काम। रखण की हिम्मत ना है ना, हाँ, रखण की हिम्मत सै, पर मैं नू देखूंगा कौन काटे इसने। हाँ, काट देगा। और काम करना पड़ेगा, बता दी। किमे कोनी करे या। ना कर दो, हाँ। ले जा। कोनी लेके जाऊं, हाँ। उरे रहेगी। अरे, तो सीधा लाश हो सै। किमे कोनी कोई था तू। मार कर बता दी, चल ले ने। हाँ। हट जाओ ने। ठीक है। जब ती इस घर में रहूगी ना, नुए कलेश। कोई बात कोनी, रहने दे उसने। तू जा भीतर, भीतर जा। ना रहूगी। हाँ, देख लेंगे। ना रहूगी। कौन रहो, कौन नहीं। ठीक सै। अरे भाई, मेरी बात सुन। ये लड़ाई मेटनी है ना, इसने लेके न्यारा हो जा, किते चला जा, या तो इसे ढूंढ भरेगी बस। क्यों होना रे? क्या थी? माँ बाप करते रहो अपना ड्रामे। भूरी बांदरी और भी मिल जाएगी, माँ बाप दोबारा ना मिलो मन्ने। तो देख ली इसका भाई की शिक्षा, की शिक्षा है। हाँ, तो कोई नहीं, साला भाई छत्तीस सांडा हाड़ा है। संस्कार होंगे ना, बालक वे बरत्या करा सै। तो फिर के की सलवार धो दिया मैं? हाँ? संड ला के इसको कपड़ा मार दिया इस बुआ के। खीनो, अनीता, तम मेरे बाबत क्यों अपने घर में रोला कर रहे हो? मैं पहला भी कहूँ थी थारे ते, आड़े ते लिकड़ जाऊँ, थारा घर बस्या का बस्या रह जावे। मेरी वजह ते रविंद्र का घर उजड़न लाग रहा है, मैं हूँ वजह। और चले जाऊँ तो ठीक है। ताई, तेरे ते कह दी सै, आड़े रहना है, कित्ते भी नहीं जाना है। जिस ढाल मेरा बाबू तेरी इज्जत करे है ना, उस ते फालतू मैं करूँगा। और देख, फिर भी तू न्यू कह मैं जाऊंगी, तो मेरी नाड़ पे पां टेक के बेशक चल जा, मेरा मरा मुंह देखेगी। बेबे, रविंद्र सही कहण लाग रहा है, तू कित्ते ना जागी। और जै इस घर ते किसी ने जाना है, तो वो बंदड़ी चली जागी बस। तुम क्यों, अरे, मन्ने तो बतेरा कुछ देख लिया, इन्हें देख्या है के है? मैं कारण ना बनना चाहती, मैं तो कारण भाभी के हो था, हाँ। उसने तो रहना कोन्या है, हाँ। उसके लखण देख है। आप भी कौन सा कहवा थोड़ी आ, उसका काम करना है। फिर हाँ, फिर भी रह के राजी कोन्या। मैं कुछ दिन चली जाऊँ। क्यों चली जाएगी? आप चली जाए तो अठाई चली जाएगी तो। हमने कोनी सी जरूरत बहू की। और कोई बात हुई कोई? तड़के तो फिर तो हम भी लिकड़ जावांगे, हमने काट देगी या। ताई, तू खाट के ऊपर बैठी रोटी खाओगी, वा नहीं देगी तो मैं दूंगा, मैं नहीं तो मेरी माँ, मेरी माँ नहीं तो मेरे बाबू। जा माँ, संभाल ताई। या भी के करा भाई, जिसका राम रूस जाना है, उसके तो कर्म फूट गए हैं। ना तो भाई जिंदा और तो क्या हथरी सी आफत आवर है। और आफत हमारे ये आ गया। तो फिर क्या हो गया? अब भाई तू भी कंट्रोल रखा कर, नाश हो जाया कर डाल की कहानी में। ठीक सै, एक दो सुन लिया कर। तर नहीं, हाँ, तो तर पर है कंट्रोल ही। फालतू बोलना जी, गुस्सा सब ना आ करे। गुस्सा तो फिर रोड़ा में तो नुकसान है सा भाई। बेटा, राहुल कित गया? बाबू, वे तो उड़े जा रहे हैं राखी के। आ गए आप? हाँ, चल, यो भी अच्छा है, चल्या गया, समझा होगा कि बेरा उनके निखद का आए जा समझ में किमें। मन्ने तो लागती ना बाबू, उनके समझ में आओगी। एक बै ना समझा लिए वे, इब लेके गया जब भी समझा के घाल्या था आपने भी। घाल्या था समझा के, फिर बेरा न उनकी बुद्धि के भाटे टिक रहे सैं। अर मैं तो उनने कहूँ थी, मन्ने भी ले चालो, ले गए कोन गए, छोड़ के मन्ने आड़े, ना तो दो करड़ी करड़ी सुणा के आती मैं भी। ना बेटा, रिश्तेदारी बिगाड़्या नहीं करे, इतना आराम तै काम चल जा ठीक सै, के बेरा वो आ जाए उनका समझ में, अपना बसा ले घर। या बात कोना बाबू, अर आप देखो, बिना बात कोई किसे की गेल्या लड़ाई ना करता, ना कोई बिगाड़ता। इब वे दिन रात म्हारी छोरी ने न्यू कूटेंगे, कौन बर्दाश्त करेगा? तो किमे बात हो तो समाधान कर जा, बिना बात के रोले थोड़ा ए चाल्या करे। फिर वो भी राहुल समझदार सै, समझा देगा उनने। अर बाबू, मैं तो न्यू कहूँ थी, आप भी जाते थारे बेटे गेल्या, अच्छा लागता। मन्ने न्यू बता, मैं कद ताईं जाए जांगा? मैं 4 साल का, 5 साल का, किमे हूँ बीमार रहण लग गया। इसने भी तो बेरा पाटना चाहिए ना, रिश्तेदारी ने की ढाल संभाल्या करे, की ढाल डाट्या करे। ठीक। मैं कद ताईं करे जांगा ये? ठीक सै बाबू, देख लियो आप। अब आज जी मेरे धोरै भेज दी, मैं कर लूँगा बात, दिखां के रही सै के ना। बाकी बहुत समझदार सै छोरा, उनने सुथरी ढाल समझा के आओगा। अर जो और किमे बात होगी तो मैं बैठा हूँ, मैं के गया हूँ किते भी? वो तो है बाबू, उनके आए पाछे ही बेरा लागेगा। और किमे बात होगी तो पाछे की पाछे देखांगे। ठीक सै बाबू, कर लो तो आप एक आराम। गिलास नींबू पानी बना दी बेटा। बनाऊँ। मैं उरे बैठक में बैठा हूँ। जक तो कोन पड़े बेबे, हैं? के हो गया? न्यू कोनी आराम कर लूं स्यात घड़ी, काम कै लागी पाओगी, कोई देख लियो। फिर ठाली पड़े पड़े जी भी तो कोनी लागता, के करूं? के मैं तो करूं। ठीक सै ना, जी लाग रहा ना, चाल उनका सतबीर की छोरी का पीलिया दिखा रख्या है, लत्ते लेके जांगे, देख आवांगे और सूट भी धर आवांगे आपां। ना, मैं ना जाती। क्यों? मेरा जी ना करता किते न्यू जाण ने। इतना बेरा तो है, ये घर में के कलह चाल रही है, किसकी वजह तै चाल रही है। मेरा कोना जी करता जाणा, तू जा आ। फिर उन्हें बातां ने लेके बैठी। क्यों ना ले? 20 बै न्यू कह ली, भूल जा। के करां इब? हम तो किमे ना कहंदे तने। अरे रोले की जो जड़ है, मैं ही तो हूँ। और तू मन्ने न्यू कह, तू भूल जा, मैं क्यूकर भूल जाऊँ? मेरे स्यामी जब किमे होण लाग रहा है। ये राखी का भाई आया, उसने भी सारे मेरे ऊपर टेक दिए। फिर मैं तो सोचूं हूँ, वो एकला चला गया, मन्ने क्यों ना ठा के लेके गया। किसी बात करण लाग रही है तू? आज तो कह दी या बात, पाछे मत कह दी। अरे राखी के भाई की बात तो बेबे, जिसी समझ हो ना, उसी ए बात करया करें। हम तो न्यू सोचां थे, ले समझदार है, और चौधरी ने भी समझा के भेज्या होगा किमे सही ए कह के जागा, पर या उम्मीद कोना थी। बालक बुद्धि है, किमे बात ना, हम तो कोनी कहवां ना तने कुछ भी। तो नीता, न्यू देखे ना, तू मेरी जगह पे होती तो तू के करती? हैं? समझूं। अरे एक भाण तो भाण, दूसरी भाण ने समझ सके है। मेरे ऊपर के बीत रही, मैं जाणू हूँ, और कोई नहीं समझ सकता। पुष्पा, मैं सारी बात समझूं बेबे, अर तू के कहवै, उन बातां का मतलब भी समझ रही हूँ, पर हमने भी तो समझ, म्हारा कौन सहारा तेरे बिना? थमने समझूं जब तै आड़े टिक रही हूँ, ना तो जो मन्ने दिखण लाग रहा है, मैं तो इस घर तै चली ए जाऊँ। थम बार बार कसम दे दे कै ने, अपना वास्ता दे दे कै ने, अर मन्ने टिका रहे हो। कई बै तो इसा जी करे कि गोली खा के मर जाऊँ मैं। यो कलंक भी लगाओगी के म्हारे पे तू? एक बात बता, जब तू चली गई तो भी लोग हमने थूकेंगे। सिर्फ माणस कोना, थारी औलाद ना थी तो घर तै काढ दी। इब तू म्हारे यो कलंक लगवाओगी के? अनीता, थारे ऊपर तो मैं मरी जीऊँ हूँ। जो तू कह दे मैं ना करती तो तू बता। पर जीजी, यो परिवार बिखरण लाग रहा है, मेरे तै देख्या कोनी जाता। मैं जा बारे तेरे तै कहूँ कि मैं चली जाऊँ तो ठीक है आड़े तै। ना बेबे, तन्ने कित्ते जाण की जरूरत कोनी। अर रही परिवार की बात, तो और सारे तो सही हैं। एक राखी ऐसी है जो कि तेरे पै ताने मारी जा है, पर वा भी बालक बुद्धि है, आज ना तो काल समझ में आ जाएगी बात। उसने अपनी बेटी समझ के माफ कर दे तू। मैं तो उसकी बात का बुरा भी ना मानती, फिर मैं बस नू देखण लाग जाऊँ, जो एक तेरे जेठ का सपना था, अक यो घर नू खिलखिलाता रहे, बस्या बसाया रह जा, पर मन्ने वो दिख ना रहा। कोई बात नहीं, सब ठीक हो जाएगा, घणी चिंता भी ना करया कर, हैं? अर चल, चल लांगे, उनका सूट काढ ले, धर के आवांगे। तू चली जा ना। ना, मेरा एकली का जाण नै जी ना करता। चल खड़ी हो, तू जागी तो मैं जाऊंगी, ना तड़के वे उलाहने देंगे। चल। तन्ने देंगे, बड्डी है। हाँ, मेरे ऊपर सौंप दे सारी चीज जाने तो। हाँ, तो सौंपूं तो गी ए। किसी बात करण लाग रही है माँ तू, किसी साड़ी भेजूं? हरे रंग की भेजिए, सामण लाग रहा है। और चूड़ी चाड़ी भी, सारा सामान भेज दिए मेरा। हाँ, हाँ, वो भाई कद आओगा फिर? कल ही आओगा? ठीक सै तो, अच्छी बात सै। ठीक सै तो। और बता, घरां सारे राजी खुशी? अच्छा, हाँ, हाँ, बाहर जा रहे हैं, बस आने नै हो रहे हैं। ना, ना माँ, इसी कोई बात कोनी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, भाई गेला तू भी आ जाइए ना फिर। ये पुराणी बात सारी तेरी ए चालै है। माँ ना आया करती, न्यू ना करया करती, माँ छोरी के घर की चाह ना पीवे, रोटी कोन खावे। छोड़ दो माई। आ गए आप? चल ठीक सै माँ, मैं बाद में करूँगी एक बार, जवाई आ गई थारे। ठीक सै तो। ओहो हो, कसूती आग बड़ै है यार। हाँ, तो गर्मी तो हो रही है। मैं न्यू कहूँ थी। हाँ। के रहा, गए थे आप? के रहा था, मैं तो न्यू सोचूं था, वो बटेऊ बटेऊ खराब सै, पर ना, उनका तो सारा कुणबा बेकार सै कती। मतलब? मतलब के, वो छोरी नै जीण कोन देवे, पार कोनी पड़ै उसकी अकेले की। वे तो न्यू सोचै सै, अक माँ तो इनकै सै कोनी, वो बाबू सै, वो भोळा सै, हैं? कह दे, वाए बात सै, मारांगे, पीटांगे, हैं? अच्छा, माँ कोनी तो भाई भाभी कोन्या बैठे, अर बाबू बेशक तै भोळा सै, हम तो भोळे कोनी। इसे बात का फायदा ठा रहे थे वे, पर उन्होंने है ना, दिन में तारे दिखाया मैं। के करा आपने? के करा? अच्छी अच्छी सुणा दी होंगी ना? बढ़िया सुणा के आया सूं। और वो मौसा मेरा मारण भाजै, वो बटेऊ भी मेरा मारण भाजै, हाथापाई होई उड़ै पूरी। शर्म कोनी आई उननै, वे घर आए के मारण चढ़ गए। कोई बात कोनी, वाए बात सै, उनके अड़ोसी पड़ोसी भी देखते होंगे ना, कम तै कम या चीज तो हो जाएगी, अक इसका भाई ठीक था, ये खराब सै। अर न्यू भी बेटा तो इसा लिकड़ेगा, जब बाबू खुद इसा है, उसके बाप नै तो वो समझाणा और एक चीज और सै, जो उसकी ताई रह सै ना, हैं, ना तो उसका आदमी है, ना उसका वो छोरा, वो छोरा था, वो पहला मर गया था। पर वाए बात सै, खराब तो वे ही कर रहे हैं, न्यू तो सै कोनी, हैं, इनके एक टींगर सै, आच्छी ढाल घर बसण दे, पर क्या ना बसण दे थे वे। उस्से की वजह तै म्हारी छोरी की खराब माटी हो रही है। देखो जी, मैं तो आपनै काल भी कहूँ थी और आज भी कहूँ हूँ, लियाओ आप राखी नै। हाँ, फिर तो वाए बात होगी, अक डर गए ना मेरे साले वे। क्या तर कति उनकी छाती पे कह के आया हूँ, मैं छाती पर ही इनके। जब बेरा पाटा इननै। आपनै तो बेरा है, आजकल सासरे आले छोरियां नै किस तरह मार दे हैं और बाद में खबर लागे है। बस इसा कोई काम ना हो जा। कोई बात कोनी, मेरे पास सारे सबूत सै, ठीक सै ना, मैं अपना आप देख लूंगा। अगर म्हारी छोरी नै मार देंगे ना, तो कोई बात कोनी, वे भी कति सारा कुणबा जाए, कुणबा किसी बात करो श्याणा आप, म्हारी छोरी नै मार देंगे, वहां पर कितने मार तो रखे रह जाएगा। कोनी मारे वे, उनकी औकात देखे है मैं। आप रहण दो, आपका दिमाग और मेरा दिमाग घणा अलग है, ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, मन्नै भी ले चलो, लेके तो कोन जा। फिर के करती है तू अड़ै? तू भी बेइज्जती करवा के आओ रे। हाँ, बेइज्जती करवा के ना होए, तार के होए उनकी पूरी, आप जिसी कोन्या मैं। छोड़, रहने दे, क्यों खामखा अड़झेड़ा पड़े पे। आपका तो मन्नै बेरा है, चुपचाप सुण के आगे होगे। अर छोरी नै और कह आए होगे, हाँ बेबे बैठ जा तू आराम तै। लेके कोनी आ सको थे। तू सही ए कहण लाग रही थी, अक तू अर मैं अलग सां कती। बेरा ना कड़ै पल्लै पड़ गई मेरे। न्यू कहण की। एक काम कर दे, जा ठंडा पाणी ल्या दे, ठीक सै, पहला खोपड़ी पाटण हो रही। अच्छा, हाँ, मैं न्यू कहूँ थी, आप कल ऑफिस ना जाइयो, कल भाई आओगा मेरा, सामण का सीधा लेके नै। एक नै तो भुगतण लाग रहा हूँ, एक और आ जाएगा कल। हैं? ठीक सै, कर लूंगा छुट्टी। मैं न्यू कहूँ, बेइज्जती ना करया करो मेरी, भाज जांगी मैं आपनै छोड़ के, कोई आप तो भी ना मेरे है ना मुंह ना लाग्या कर तू, फालतू की बात। तो और किसके लागूं, बाहर जाके लागूं, और किसे के मुंह ना लाग्या कर मेरे। बताऊं के तन्नै? भूंडी ना लागती मन्नै, घणी अच्छी लागै सै। हाँ, तो 24 घंटे सिर पर चढ़ने की जरूरत ना है ना, पानी में जहर मिला के दे दूंगी। हाँ, ये तो काम होने लाग रहे हैं, कोई ड्रामा घाल रहा है, कोई फांसी खाण लाग रहा है, कोई किमे करण लाग रहा है। हाँ, तो इसिया मैं कोनी, मैं इसिया में गिनती ना करो मेरी। मांगता मैं तेरे पे। सब कुछ ले तो रख्या, भर रख्या के। जाओ ना आप। या भी बेरा रखी है, इसकी माँ नै के खा के जामी थी। राखी, है है तो छोटा मुंह बड़ी बात, पर कुछ मन्नै मानती हो तो जब तन्नै समझाण की कोशिश कर रही हूँ। अब देख बेटा, घर में बड्डे सब कुछ होया करै। अर तू जिन राह पै चाल रही है, मन्नै ना बेरा तू किसकी सिखाई पै चाल रही है, पर मैं तन्नै एक बात कहूँगी, अपणा घर बसा ले। इन्नै छोड़ के जाओगे या छोड़ण के तू सपने ले रही है, तो अच्छी बात कोनी है वे। अच्छा, मतलब तू ही मेरे तै शिक्षा देवगी के घर बसा ले, मन्नै के करणा चाहिए, के ना करणा? बड्डी अपणे ये ज्ञान के भंडार अपणे धोरै राख, मेरे तै समझाण की जरूरत ना है। मन्नै बेरा है, तू तो ज्ञान तो वो बात है, घणा घोल घोल पी रही है। तू तो आजकल बड्डी दादी हो रही है। थमनै हम पैदा कर रखे, हमनै थम पैदा ना कर रखे। बेरा है तो फिर क्यों मेरे मुंह लागण लाग रही है, क्यों मेरा दिमाग खराब करै है? मुंह लागण की मेरी आदत कोन्या। मन्नै मेरा घर टूटता होया नजर आण लाग रहा है, जो मन्नै कितने सालां तै संजो कर राख रख्या है। अर आज वो न्यू बिखरेगा तो मैं देख नहीं सकती उसनै। चाहे म्हारे हाथ जोड़ के कहूँ, यो घर बसाया बसाया रहण दे, इन्नै उजाड़न की ना सोचै। तो एक काम कर, तन्नै यो घर बसवाणा है ना, तो मैं भी तेरे आगे हाथ जोड़ूं, तू लिकड़ जा इस घर तै, तो आपे बस जागा। कोशिश तो भतेरी करी थी अक इस घर तै चली जाऊं, पर तेरे सासू ससुरे तो ना मानते। अर जब मैं चली गई तो फिर तू उन तै भी हाथ धो बैठेगी, क्यों मैं अगर इस घर नै छोड़ कर जाऊंगी तो वे मेरे गैल गैल जावेंगे। जै म्हारे कहूँ तन्नै, यो घर बसा ले। एक बात बताऊं, तन्नै कोशिश ए ना करी, कोशिश करती तो चली ए जाती इस घर नै छोड़ के। पर तन्नै तो चौधर जमाणी इस घर में, न्यू सोचै सारे मेरे मुट्ठी में रहवै, सब मेरे आगा आगा हांडै, जुकर मैं कहूँ न्यू ए चालै। पर ये चालते होंगे तेरी बकाई में, मैं तेरी बकाई में ना हूँ, ना मैं एक बात सुनूं। आड़ै तो तेरी अर मेरी सोच में फर्क है, अर इस परिवार की सोच में फर्क है। जो तू न्यू सोच रही है ना, अक मैं चौधर के फार्म भर रही हूँ इस घर में, मैं सोचूं कि मेरा राज चल रहा है इस घर में, या तो मन्नै सपने में भी ना सोची। वो उनका बड़कपन है जो मन्नै इतना आदर दे रहे हैं। बड़कपन कोनी, तन्नै किमे घोट के प्या राख्या है, इस मारी वे तेरा आदर सम्मान करै है, तेरे आगे आगे नाचै है, पर यो तेरा बहम है। बहम कोना राखती मैं अपणे भीतर में, अर ना वे बहम पाल रहे। मन्नै ना बेरा तू के सोच रही है अर के समझ रही है। तेरा भाई भी आया था, सोचूं तो न्यू थी तन्नै समझा के जावैगा, पर हमनै ना बेरा तन्नै उसकी के कौन सी पट्टी पढ़ाई कि वो म्हारे खिलाफ हो गया। कम तै कम बैठ के उसनै सुणनी तो चाहिए थी। अर म्हारे में कमी होती तो म्हारे में काढै, तेरे में कमी थी तो तन्नै समझाता। पर कोई बात कोनी, दिख जा है बड्डे, बड्डे छोटे है, किसा आदर करै हैं, किसा सम्मान करै हैं, घर तै संस्कार किसे मिल रहे हैं। हाँ, थम तो चाहवै न्यू थे, इसका भाई आवै अर वो भी इसतै सुणावै, वो भी थारी बातां में आ जा। पर मेरे भाई नै बेरा मेरी भाण किसी है, अर कमी मेरे में कोनी, कमी थारे में है, तो मेरी ओड़ तै बोल लेगा। पर थमनै तो उसके आगे भी जोर दिखाया, हाथापाई करी, और के थारे तै सवाली देवैगा। ठीक सै, मैं तो न्यू चाहूँ ये सवाली थारे घरां न्यू बणी रहे। एक मिनट भी मूड ठीक ना रहण दे, वे बात रगड़ गाए जांगी। चौधरी धोरै सारी बात बताणी ए पड़ेगी। मैं तो न्यू सोचूं था एक दिन लिकड़ ज्या, क्यां तै बड्डी बात हो। ना तड़कै न्यू कह देगा, बताई कोन्या। हाँ, राम राम साहब। हाँ जी। अच्छा, गलत करया है राहुल नै यो। अच्छा, तो चौधरी साहब, थारे पै मेरा नंबर था, और बड़ी बात हो रही, कम तै कम मेरा आगे जिक्रा तो कर द्यो। हाँ, आज भी करया यो फोन। ओड बात होया पाछे भी चौधरी साहब ना बताओ तो। हाँ, मानूं हूँ कि भाई आप भी समझदार आदमी हो, पहले यह चीज सोची होगी कि ले भाई घर बस्या रह जा, बस्या रह जा। हाँ, ना, ना, इसी किमे बात कोन्या। हाँ जी, कोई बात कोन्या, आप चिंता मत ना करो, मैं राहुल नै भी समझाऊंगा। आ जाऊं? कोई ना, आ तो जाऊंगा मैं। हाँ, एक बार बाहर नै था मैं, घर नै कोनी, घर नै जाके एक बार बात कर ल्यूँ हूँ, उन राहुल नै भी समझाऊँ हूँ जाके। कोई ना, आणा पड़ेगा तो मैं आ जाऊंगा ना, आज तो कोनी आया जा। हाँ, काल आ जाऊंगा, किमे बात कोनी। हाँ जी। ना, ना, आप चिंता मन्या करो। रिश्तेदारी मुँह बण्या करे के? मैं नहीं चाहता जी रिश्तेदारी टूटे। अरे जन्म जन्म का बंधन हो है यो तो। अर चौधरी साहब, इसी किमे बात कोन्या, घर में चार बासण होंगे तो खुड़कियाँ भी गए हुए। अर कोई छोटी मोटी बात हो जाए तो सुलझ जाएंगी भाई, थार पर ना सुलझी तो मैं सुलझा दूंगा आके। हाँ, चिंता मन्या करो तुम, ना काल आ जाऊंगा मैं, पक्का आ जाऊंगा। हाँ, ठीक, अच्छा जी, राम राम। अरे राहुल है। हाँ बाबू। इनकै लाग रहा है। अरे शर्म आई तन्नै? क्या खातर भेज्या था मन्नै तू उठै? तो मारण क्यां तै लाग रहे बाबू? मारण क्यां तै लाग रहे? मेरा जी तो इसा करे, मेरे सुसरे नासां नै फोड़ दूं। बाबू, के बात होगी? क्यां तै छो मारे हो इन पे? के कर दिया इनने ऐसा? तन्नै बेरा है यो उठै के करके आया है? के करे है जी आप? उसके रिश्तेदार कै मारे हैं जाके, उसके बाप कै भी चिपट्या है, शर्म नहीं आई रे तन्नै? तो फिर बाबू, तू उनकी मेर लेण लाग रहा, तन्नै सारी बात का बेरा सै, के बात हो रही है? के बात हो रही है? बता, तेरे मुंह सुणूं मैं, क्या हो रहा है, बोल। जीणा हराम कर राख्या छोरी का। जीणा छोरी का उननै हराम कर राख्या, सै तेरी भाण नै उनका कर राख्या है। के बोलण लाग रहे बाबू, मैं तो देख के आया हूँ उड़ै। मैं ठीक बोलण लाग रहा सूं, और मेरे तै सारी बात लको राखी। के बात, मरया समझ लिया मैं। वा बात ना बाबू, हमनै न्यू सोचे क्यों टेंशन दे, पहला ही बीमार रहो थम। टेंशन मेरे जिद ना हो, आज जो मेरे टेंशन होई, चौधरी का फोन आया सै। तो बाबू, उसका वो मौसा भी मेरे मारण भाज्या सै। मारण भाज्या, फिर नू तेरे बाप बराबर सै वो, भाज्या है मारण। तो इज्जत तो करया करता बाबू मैं। करया करता। कद से भी बोल के। देख ली जिसी तू इज्जत करे सै। हाँ तो। और मेरी सुण ले, आज पाछे कदे नहीं जागा उठै। तन्नै तो रिश्ता खराब कर दिया यो। तो बाबू, जब तक उसकी ताई उड़ै रहेगी ना, रिश्ता सब किमे खत्म होगा, देख लिए एक दिन। क्यों, ताई कित जाएगी? अरे उसका, इननै नू तो सोचनी चाहिए, उसका सब किमे हक ये बरतण लाग रे के एक आदमी की रोटी बाहर सके। अरे कोई गरीब आदमी आ जाए उसतै भी दे दे, कोई साधु संत आ जाए उसतै भी आदमी दे दे है। वा एक भार्या हो रही है इननै। फिर ना, उसतै अच्छे लक्षण देण तै तो गया, उसकी मेर और भड़काया उठै। बाबू, थम तो मेरे ही गल पड़ रहे हो। राखी नै मेरे तै जिस तरह बताई मन्नै। तन्नै राखी पर विश्वास कर लिया, उनकी सुणी कोई बात? तो जान देण हो गया उठै थप्पड़ मुक्का। ये थोड़ी होए थे बाबू, उनने भी तो बस! मन्नै बेरा किसनै हाथ ठाया, किसनै ना ठाया। और मैं जांगा काल उठै, आगे तो सांस मन्नै काढ दिए। ठीक सै बाबू। ठीक सै। देख, के खराब माटी करवाई सै। बाबू भी अपनी गलती काढ गया, अपनी छोरी की कती मेर ना आई। तो जी, बाबू नू कहण लाग रहा, सारी गलती राखी की है। ठीक सै। उनकी तो कोई गलती है कोनी। मन्नै बेरा पक्का बहका लिया होगा उनने बाबू। ठीक सै, काल जाया होगा, बेरा पाट जाएगा। कर ले काम तू। राखी, ए राखी। बाबू। कर दिया वो काम जिसका मन्नै भय था। हैं? क्या हो गया बाबू? क्या हो गया? मेरे तै पूछे या चीज। अब क्या हो गया? जी तो ऐसा करे, तेरे जी तै मार दियो। आराम तै समझा दियो। के आराम तै समझा चौधरी साहब? के बात होगी? इसे की मारी तड़फे है के तू? हैं? इस घर में या एकली भार्या हो रही तन्नै। बाबू, या कम कोनी, सारी आग तो यही लगी है। कम कोनी, आदमी का दर्द होया करे। या अपणा आदमी नै भी खो री है अर अपणे बेटे नै भी खो री है। मेरे तै पूछ के देख, मैं जाणू सारी। तेरी माँ ओड़े सी छोड़ के मरी थी तन्नै। मन्नै पाले हो कि ढाल पाले हो, मेरा जी जाणै है। अर मन्नै तेरे तै यही संस्कार दिए थे, अर तू घर नै उजाड़े। बाबू, मेरी कोई गलती ना है, सारी गलती इनकी है। ये बार बार मारपीट करे मेरे साथ। के कही? अब सारी गलती इनकी है। शर्म नहीं आई इतनी या चीज कहंदे आणी? के के गलती गिणवाऊं तेरी? मन्नै खुद नै शर्म आण लागी। इन तै आंख नहीं मिला सकता मैं। क्यों? तन्नै काम इतने अच्छे कर राखे हैं ना। अरे घर नै एक भिखारी आ जाए ना, लोग उसतै भी रोटी खुआ दे। और थम तो इसका हक बरतण लाग रहे हो। इसकी जमीन, जायदाद, घर, सब किमे थारा ही धोरै है ना। और आज इसनै ही बेघर करण पर तुल रही है। चौधरी साहब, बालक है, गलती हो जाया करे, पर न्यू थोड़ा ना उसने ताने देओ, कुछ भी कहो आप। अरे ये भी हमारी बेटी है, आपका कौन हक बनता? हाँ चौधरी साहब। ठीक है, थप्पड़ मारो आप। हाँ चौधरी, समझूं हूँ आपकी भावना। आप इसनै भी वाए बेटी मानण लाग रहे हो, लेकिन इसनै तो कदे माँ नहीं माने आप। जै या माँ मान लिया, तो आज मैं उरै जिस ढाल खड़्या हूँ, न्यू नहीं खड़्या पाऊंगा। चौधरी साहब, हमने ते बेटी ढाल समझाई सै, हर बार बेटी झगड़ा अच्छा कोन्या, तेरा ए घर सै, तेरे खातर कमावां हां, फिर के करां? आखिर में इतने मजबूर कर दिए, तेरे धोरै मन्नै फोन करना पड़्या। चौधरी साहब, उड़ै ए गलती करै आदमी, अगर छोटी ही गलती की शुरुआत हो ना, उठै रिश्तेदार आपस में बैठ के बातचीत कर लें, तो जो आज कहानी हो रही सै, या कहानी नहीं हुआ। फिर न्यू सोचे ना, ये छोटी मोटी बात तो न्यू भाग रहा है, एक पीहर में भी नहीं पहुंचानी चाहिए। माँ दिया दाबा ए दब जा, किसे का दाबा ए दब जा, यो दाबा तो बड़ी कहानी बन गई। या छोटी सी खरोच हो है ना शरीर में, वा कदे नासूर बन जाए है। न्यू इन रिश्त्यां में है, छोटी छोटी बात का एक पहाड़ बन के खड़्या हो जाए और फिर वो संगवाया नहीं जांदा। और बेटा, तेरे ते भी समझाऊं या चीज, यो मारना पीटना कोई समाधान कोन्या होंदा। आदमी नै आराम तै बैठ के समझाओ, वो उसते थारे ते नहीं मानना है, उसका घर क्यां नै बुलाओ, किसे नै बुलाओ, आदमी इकट्ठे कर लो, लेकिन यो मारा पीट्या तै घर खराब हो है, रिश्ते खराब हो हैं, ना कि घर बसे है। और छोरी मेरी सुन ले, आज के बाद या तेरी माँ सै और ये तेरे माँ बाप सैं, मैं सूं पाप का तेरा बाप। जै तन्नै उस घर में कदे आणा है तो तेरे सासू सुसरे नै गैल लेके आइए, जिद मानूंगा कि हाँ, तन्नै तेरी इज्जत उल्टी इनकी आंखां में बनाई है। ना तो भूल जाइए कि तेरे कोई बाप था, मैं भी भूल जाऊंगा अक मेरे कोई बेटी थी। ना बाबू, ताई मेरे पे गलती होगी, मन्नै माफ कर दे। मेरी बुद्धि नै काम ना करा, बस मैं इस भूल में रह गई कि सारी चौधर तेरे हाथ में है। मेरे सासू ससुरे हैं, मैं इस घर की बहू हूँ, म्हारी क्यों ना चालती? राखी, चौधर जमाण की तो मैंने कदे कोशिश ना करी। हाँ, मेरी जो जिम्मेदारी थी, मैंने वे निभाई है हमेशा। अर उनती हमने चौधर का नाम दे दिया। कोई बात ना, गलती बालकां तै हुआ करे, होगी गलती। अर हमने तो कदे मानी भी कोन्या, अब तू किमे गलत करण लाग रही है। बालक करके हमने तो सदाए तू माफ करी। और बेटा, बेरा है चौधर हाथ में क्यों दी थी हमने? इसने बहुत दुख देखे हैं। काम तो इस पर करवाते ना, कम से कम घर की मुखिया बनी रह के सारे काम संभालेगी, तो अपना कुछ दुख भूल जाएगी। जाते, बाकी इसने कदे न्यू ना कही कि इस घर की सारी चौधर मेरे हाथ में होनी चाहिए। म्हारी मर्जी थी या। आजकल के बालक या सोच लेके घर में बड़े हैं, अक हमने जांदे चौधर करनी। अरे चौधर करने के गुण होने चाहिए इंसान में। तू इन्हें माँ बाप मान, इनकी सेवा कर, या अपना आप तने घर की चौधराण बना देंगे। फिर ना थम तो न्यू सोचो हो ना, लड़ाई करया तै, झगड़ा करया तै, चौधर थारे हाथ में आ जाएगी। इसने चौधर नहीं कहते, इसने खुद का अहंकार कहो है। बाबू, मेरे सारी बात समझ में आ गई, माफ कर दो बाबू मन्ने। बस बेटी, हाथ ना जोड़ै, अगर तने गलती मान ली ना, तो तू हम चौधरी साहब, इसकी ओर तै मैं गलती मान लूँ हूँ। आगे तै या कोई ऐसा काम नहीं करेगी जिस तै मन्ने शर्मिंदा होना पड़े उरै आके। मैं कोई शिकायत का मौका ना दूं बाबू इनने, इनकी सेवा करूंगी खूब। देख ले बेटी, बेटी का बाप होना यो है। बेटी गलती कर दे तो किस तरह नाड़ झुकानी पड़े है। चौधरी साहब। आप बैठो, हाथ ना जोड़, किमे बात कोन्या। चौधरी। चाय पाणी बना दे। मन्ने भी इजाजत दो। समझ में आगी, समझ आगी, ठीक सै, बहुत अच्छा काम करे अपना आगे बाबू, बैठ जा, मैं चाय लेकर।